पल्ला बदली जाइए पल्ला बदली गला फल अच्युत सामंत निजे निर्वाचन लड़ी एथरक हारी जाइए हारिला पर से को पार्टी रे ना हारला पर से घोषणा कले जे से सन्यास नौचंती पॉलिटिक्स रो एवं सतर से सन्यास नौचंती कि कौन से जहाँ भी हो से जहाँ घोषणा करचंती दुई रे एभली गोटे राजनैतिक दल आसीची नुआ आसीची से माने केबे तांको सहित कंप्रोमाइज करिया पे चाहिए नाही और से राजनीति रे कोन केतल हो से तो अलगा कथा किंतु आजिका दिन सुधा सन्यास नै थिबा अच्युत सामंत बीजेपी दल रे थिबार किछि खबर नाही तेनु से बर्तन कोनोसी दल रे नांती तेनु कोनोसी दल रे नथिया फल रे तांकर जो क्षमता से टिके कमी जो स्वाभाविक पॉलिटिकल क्षमता गोटे आसेनी गोटा से आपण देखिना पॉलिटिकल पावर जो थिला एते वर्ष हां तो पॉलिटिकल पावर जोटा थिला आगा ओडिया रे गोटे कथा अछि टंका आ क्षमता आसिले अनेक रघुआ रघुबाबू ही जानती एटा गोटे ओडिया रे गोटे कुआ जाए तेणु पॉलिटिकल पावर जेते बेले आसे सेटा गोटे मनुष्य भीतर गोटे नुआ शक्ति संचार करता है जाओ से पॉलिटिकल पावर बर्तमान पे तो देश देखु आमे देखि पर किंतु बिजू जनता दल आज तांको इंस्टीट्यूशन को समालोचना करिछि जे घटना काहे कि हला केमिति हला ए संपर्क रे प्रताप देव स्टेटमेंट देखिबे बीजेडी नेता स्टेटमेंट देखिबे से माने समर्थन करूना किट को ये प्रथम थर पाई मु देखिली कारण किट रो जो पब्लिक रिलेशन मैनेजमेंट बहुत भलो थिला किंतु बर्तन प्रथम थर पाई देखुछि बीजेपी कांग्रेस बीजेडी समस्त मंतव्य दौचंती किट अगेंस्ट नहीं बर्तन जो मैंने धरतु बीजेडी दल नेता मान कथा आप कहले दल तरफ जो प्रकार मंतव्य दि जाउछि ए प्रकार मंतव्य से नदी उपाय किसी ना से बहुत समय बाध्य बाधकतार मंतव्य दौरान तार कारण है एक अच्युत सामंत तो सन्यास नहीं दुई अच्युत सामंत जिते बीजेडी दल को आसी आपणकर मन थी से पछरे गोटे प्रच्छन्न हाथ कार थिला बीजेडी दल जी कि दल को आणबारे टिकेट दबारे साहाय्य करते बीके पांड्यान एक तो कि अस्वीकार करें ना कहीं सी बीजेडी दल को सी तो नथिले बीजेडी दल कि कौ दल नथिले हठात से बीजेडी दल प्रार्थी हेबा निर्वाचन लड़वा इत्यादि पूर्व राज्यसभा जावा ए सबू को पछरे पांड्यान आशीर्वाद थिला पांड्यान को तांको निज दल भितर अर्थात से बर्तमान दल हो गले ना बीजेडी दल दल भितर अनेक लोग विरोध कर विरोध कर कारण है कहते महात्मा लगी आम दल हारिला अवश्य कथार यथेष्ट सत्यता अच्छी यही महात्मा लगी आम दल हारिला से महात्मा बर्तमान जहाँ शुणा जाऊँगी प्रच्छद पटरे रही भी सन्यासी घोषणा कर घोषणा कला बर्तमान सन्देहटा से जे सी सन्यास घोषणा कला परे सी नवीन निवास प्रच्छद पटरे रही राजनैतिक गोटी चालना कर दल लोक फुसफासी कहते कि ना मु तो मनु कहनी कहानी जदि सी एक अच्युत सामंत जो सन्यास से भी सी करुवे माने सब सन्यासी ना ओडिशा तो 2 जन सन्यासी आ तो कहीं ना सी आ तो कहीं ना तेणु आंकर यही मानक सन्यास घोषणा पर अनेक सन्देह अच्छे से जा हो तेणु जो भिके पांड्यान को दल भितर अनेक विरोध करमतिया परिस्थिति रे किट अच्युत सामंत किट को समर्थन जन से निज भविष्य आहरी खराब करने चाहना तो आक्रस्ती पार्टी बीजेडी बीजेपी कांग्रेस हठात जमती किट भूल करदेला किट विरुद्ध रे गोटे स्वर उठाई राजनीतिक मु यार रिजन जानी पारुनी जे जो माने वर्ष वर्ष धरी किट मामला रे पदुटिए बयानबाजी करू नथिले पदुटिए कथा कहू नथिले से माने आज किट संपर्क रे बहुत कथा विधानसभा कहउचंदी अच्युत सामंत को गिरफ्त कर जुडिशियल इंक्वायरी हो आउ सरकारी दल तरफ कह जाउची जे सबु पिलां को डाक से मान को काउंसलिंग कर ए जो कथा सब आसुची हठात कोन घटिला मुझे आपन को कहउथली जे अच्युत सामंत बीजेडी रे आविर्भाव एवं तांको पछरे थिबा पांड्यान आशीर्वाद एटा पदा को जेतिकी भल दिसुथिले भी सेतेबेले मध्य तांको दल भितर अनेक रुकुंचन सृष्टि करथिला
ଭୂକୁଞ୍ଜନ ସୃଷ୍ଟି କରିବା ଫଳରେ ଗୋଟେ ପୁଞ୍ଜି ଅସନ୍ତୋଷ ଦାନା ବାନ୍ଧେ। ସ୍ଥିତିକୁ ଦେଖିକିରି ମୁହଁ ଖୋଲି କେହି କିଛି କହିପାରନ୍ତିନି। ବର୍ତ୍ତମାନ ଯେହେତୁ ସେ ସ୍ଥିତି ନାହିଁ, ସେଇ ଯେଉଁ ପୁଞ୍ଜୀଭୂତ ଅସନ୍ତୋଷଟା ବର୍ତ୍ତମାନ ବିସ୍ଫୋରକ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି କରୁଛି। ମୁହଁ ଖୋଲିକିରି ଅନ୍ତତଃ ବିସ୍ଫୋରକ ପରିସ୍ଥିତି କହିଲେ ମୁହଁ ଖୋଲୁ ନଥିଲେ, ଏବେ ମୁହଁ ଖୋଲି ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି। ଏପରିକି ଭାବୁଛନ୍ତି ମୁହଁ ଖୋଲିଲେ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ, ଆମର କେହି କିଛି ଆମର କେହି କିଛି କରିପାରିବେ ନାହିଁ। ଦୁଇରେ, ଯାହା ମୁଁ କିଛି ସମୟ ଆଗରୁ କହୁଥିଲି, ଏମିତିଆ ସ୍ଥିତିରେ ଏମିତି ଘଟଣା ପ୍ରଚ୍ଛଦ ପଟରେ ଯଦି ଆପଣ ଚୁପ୍ ରୁହନ୍ତି, ଏକ, ଯଦି ଆପଣ ବିଜେଡି କି ସମର୍ଥନ କରନ୍ତି, ଦୁଇ, ଯଦି ଆପଣ କିଟ୍ କି ସମାଲୋଚନା କରନ୍ତି, ତିନି, ଯଦି ନ କରନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ରାଜନୈତିକ ଭବିଷ୍ୟତ ଉପରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ସୃଷ୍ଟି ହବ। ତେଣୁ ଆପଣ ପରିସ୍ଥିତିର ବାଧବାଧକତାରେ ବାଧ୍ୟ ହୋଇ ସମାଲୋଚନା କରୁଛନ୍ତି। ଆଗରୁ ଯଦି ଆପଣ ପ୍ରକୃତରେ ନ୍ୟାୟ ବା ଅନ୍ୟାୟ ବିରୁଦ୍ଧରେ କୋଉଠି ମୁହଁ ଖୋଲି ପଦଟିଏ କହୁଥାନ୍ତେ, ତାହେଲେ ଆମେ ଜାଣିଥାନ୍ତୁ ଅନ୍ୟାୟ ଯୋଉଠି ହଉଛି ଆପଣ ସେଠି ମୁହଁ ଖୋଲି କହୁଛନ୍ତି, ପବ୍ଲିକ ଲାଇଫରେ ଅଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ଆଗରୁ ଆମେ ଦେଖିଛୁ ମାସେ ନୁହେଁ, ବର୍ଷେ ନୁହେଁ, ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଯୋଉଠି ଯାହା ହେଲା ମୁହଁରେ ଆପଣ ତୁଣ୍ଡି ବାନ୍ଧିକିରି ଚାରିଆଡେ ରହିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ହଠାତ୍ କିନା ଆପଣଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ସ୍ୱରୂପ ବଦଳି ଯାଇଛି, ଆପଣ ଅନ୍ୟାୟ ବିରୁଦ୍ଧରେ ଏଭଳି ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରୁଛନ୍ତି। ଠିକ ଅଛି, ଆପଣ ଆପଣଙ୍କର ରାଜନୈତିକ ଭବିଷ୍ୟତ ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁହଁ ଖୋଲି କିଛି କହିଥାଇ ପାରନ୍ତି, ଭଲ କଥା। କିନ୍ତୁ ଏହା ଦ୍ୱାରା ଯେ ଆମେ ଆଶା କରିବା ଯୋଉ ନିରୀହ ମହିଳାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେଇଛି, ଅନ୍ତତଃ ତାଙ୍କ ପରିବାରକୁ ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ କହିବା ଇମ୍ପାକ୍ଟ କ'ଣ ହବ ବୋଲି ରାଜାରାମ ବାବୁ ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି? ଆର ଇମ୍ପାକ୍ଟ ହବ, ବର୍ତ୍ତମାନ ତ ପୋଲିସ ଇନକ୍ୱାରି କରୁଛି, ସରକାର ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଗୋଟେ ଇନକ୍ୱାରି କମିଟି କ'ଣ ବସେଇକିରି ଏ ବିଷୟରେ କିଛି ଖବର ସଂଗ୍ରହ କରିବେ। ୟା ଭିତରେ ତ ହବା କଥା, ଯଦି ମୁଁ ତ ଭାବୁଛି ଗୋଟିଏ କଥା ହବା କଥା, କିଟ୍ ଅନୁଷ୍ଠାନ ପକ୍ଷରୁ ଯେଉଁମାନେ ପିଲାମାନଙ୍କୁ ବାଡ଼େଇଛନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଘଟଣାକୁ ଚପେଇ ଦେବାକୁ ଉଦ୍ୟମ କରୁଥିଲେ, ଯେଉଁମାନେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଧମକ ଦେଉଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଆକ୍ସନ ନେଲେଣି କିଟ୍? ଆଇନଗତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହବା ଉଚିତ। ସିକ୍ୟୁରିଟି ଗାର୍ଡକୁ ଚାକିରିରୁ ବାହାର କରିଦିଆଯାଇଛି, ଆକ୍ସନ ନିଆଯାଇଛି ସେ ପ୍ରଫେସର ମାନଙ୍କ ଉପରେ ଯେଉଁମାନେ ଚାର୍ଜ ଥିଲେ, ଦାୟିତ୍ୱରେ ଥିଲେ। ଏ ସମ୍ପର୍କରେ ଗୋଟେ ପ୍ରେସ୍ ରିଲିଜ ଆସିଛି। ତେଣୁ ଆପଣ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଏମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ? ସରକାର ନେବା କଥା। ଦିସ୍ ଇଜ ଏ କ୍ରିମିନାଲ ଅଫେନ୍ସ। କାହିଁକି ମୁଁ ଏ କଥା କହୁଛି, ଗୋଟେ ବିଦେଶରୁ ଆସିକିରି ଏଇଠି ପଢୁଥିବା ପିଲାମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଏ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ, ତାଙ୍କୁ ହାରାସମେଣ୍ଟ, ଇଟ୍ସ ନଟ୍ ଏଇଟା ଗୋଟେ ଅତି ମାମୁଲି କଥା ନୁହେଁ ଯେ ପିଲା ଆସିଥିଲେ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ଭୁରୁଡ଼ି ପକେଇ କିଏ କ'ଣ କହିଦେଲେ ତାଙ୍କୁ ନେଇ କଟକରେ ଛାଡ଼ିଦେଇ ଆସିଲେ, ତାପରେ ଆପଣ କଥାଟା ଭୁଲିଯିବେ, ତା ନୁହେଁ। ବିଦେଶରୁ ଯେଉଁ ପିଲାଟି ଏଠିକି ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ପଛରେ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ ଭାରତ ସରକାର ଦୁଇଟି କଣ୍ଟ୍ରି ଅଛନ୍ତି, ଦୁଇଟି କଣ୍ଟ୍ରି ତା ପଛରେ ଅଛନ୍ତି। ଗୋଟେ ଡିପ୍ଲୋମାଟିକ ରିଲେସନ ଅଛି, ଗୋଟେ ଡିପ୍ଲୋମାଟିକ ରିଲେସନ, କୂଟନୈତିକ ସମ୍ପର୍କ ଅଛି, ଏବଂ ପୁଣି ନେପାଳ ସହିତ। ଆଉ ତା ଭିତରେ ଓଡିଶା ହଉଛି ଗୋଟେ ଷ୍ଟେଟ, ଯୋଉଠି 4.5 କୋଟି ଲୋକଙ୍କର ଏ ରାଜ୍ୟ, ତାର ବି ଗୋଟେ ସମ୍ମାନ। ଖାଲି ସମ୍ମାନ ନୁହେଁ, ଆମର ଗୋଟେ ଐତିହାସିକ ସମ୍ପର୍କ ମଧ୍ୟ ନେପାଳ ସହିତ ଅଛି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଯୋଗୁଁ। ଏ ସବୁ ଗୁଡାକ ବର୍ତ୍ତମାନ ବିପଦଗ୍ରସ୍ତ। ତେଣୁ ଆପଣ ଖାଲି ଗୋଟେ ଗାଳି ଦେଇଥିଲେ, ତାଙ୍କୁ ଫୋପାଡ଼ି ନେଇକି ବସରେ ନେଇ ବସେଇ ଦେଇ ସେଠି ରାଗିକିରି ପକେଇ ଦେଇ ଆସିଥିଲେ, ସେ ପୁଣି ଦୌଡ଼ି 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 ଏଠିକି ଆସିଲେ। ଇଏ ଯେତିକି ମାମୁଲି ଭାବୁଛନ୍ତି ସେତିକି ନୁହେଁ। ସରକାର ଏଥିରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଇନିସିଏଟ୍ କରିବା କଥା। ଯାହା କରିଛନ୍ତି ଏହା ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଧର୍ତ୍ତବ୍ୟ ଅପରାଧ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏ ସମ୍ପର୍କରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଚିନ୍ତା କରାଯିବା ଜରୁରୀ, ଏକ ଯୁକ୍ତି ସଂଗତ ସମାଧାନ ହବା ଆବଶ୍ୟକ। ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ରାଜାରାମ ବାବୁ। आइला रे आइला होय तू मते ठसिले करछु नाइ मजा तमे मते सब बेले पचार ना बाजार को लुआ कोन आइला हां सही कथा कहउछ आइला रे आइला इको नानो यूरिया प्लस आइला नाटा खाली प्लस ना एथिरे अधिका किछि अछि एथिरे अधिका जबक्षार दान पुरुना रे किना थिला जेति की ए प्लस रो दाम पूरा सेति 1 लिटर पानी रे 4 मिली रो तरल मिसै स्प्रे करिवो देखिबो अमल केते पाइबो फसल फलिबो जबरदस्त इको नानो यूरिया प्लस।